सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। पश्चिम बंगाल में कल भी पड़ल बम्पर वोटिंग। 91% मतदाता कैलन अपन मत के प्रयोग। चुनाव खत्म होते एग्जिट पोल शुरू हो गए। असम में बीजेपी आगे तक केरल में ढह सका है कम्युनिस्ट के किला। तमिलनाडु और पश्चिम बंगाल में है कांटा के टक्कर। सुल्तानगंज ईओ के हत्या के आरोपी उप सभापति के पति रामधनी यादव के पुलिस इनकाउंटर में मार गिरौलक। मुख्यमंत्री सम्राट चौधरी आज सूबे के सभे डीएम और एसपी से करतन बातचीत। हरेक प्रखंड में खुले वाला मॉडल स्कूल 8 अरब रुपया मंजूर कैल गेल है। देश में सोना के मांग बढ़ल है। सुप्रीम कोर्ट कहलक कि धर्म के मूल भावना से छेड़छाड़ न करल जाए। इथेनॉल से गाड़ी चलावे के देश में हो रहा है तैयारी। देश के आम नागरिक भी अब कर सकहत स्पेस के सफर। जहानाबाद के काको सूर्य मंदिर में मगही चौपाल के आयोजन कैल गेल, जेकरा में मगही के साहित्यकार के साथे मगही के चाहे वाला लोग भी होलन शामिल। अलवर में चलती गाड़ी में आग लगे से 5 आदमी के हो गए जिंदा जर के मौत। ड्राइवर कोई तरह से कूद के जान बचौलक। मोतिहारी के रघुनाथपुर में गैस कट्टर से एटीएम काट के लुटेरा लूट लेलन 28 लाख रुपया। अमेरिकी पासपोर्ट पर अब अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप के हुए फोटो। यूक्रेनी हमला में रूसी तेल संयंत्र में लगल आग। अमेरिकी वीजा अब आओ जरा कठिन हो गए। भारत में बहू बन के आयल नेपाली बेटी के भेटाए भारतीय नागरिकता। गया शहर में पानी आपूर्ति जे 24 घंटा में ठीक न होयल तो आपदा प्रबंधन एक्ट के तहत कैल जाए कानूनी कार्रवाई। गया जंक्शन पर लगावल गेल वाटर कूलर। बोध गया मठ में बुद्ध जयंती समारोह में शामिल हो सका बिहार के मुख्यमंत्री सम्राट चौधरी। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में हैदराबाद मुंबई के 6 विकेट से हरा दिलक। मुंबई के तरफ से रियान रिकेल्टन ठोकलन 44 गेंदा में शतक, बाकी चल गए बेकार। राजस्थान रॉयल के कप्तान रियान पराग ड्रेसिंग रूम में ई सिगरेट पी पावल गेलन है। बांग्लादेश के पूर्व कप्तान साकिब अल हसन कहलन कि बांग्लादेश के विश्व कप न खेलना बड़गर गलती है। जहां तक मौसम के सवाल है, कल छिटफुट राज्य भर में पानी बरसल, कहूं कहूं तो पत्थर भी गिरल, कहूं कहूं आंधी चलल, होयल है थोड़ा बहुत नुकसान। चल चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के